जो इतिहास इंतहाई प्राचीन आहे। ऋग्वेद जे केतिरनि श्लोकनि में सिंधुअ जी महिमा ॿुधायल आहे। वादीअ महराण पूरी धरतीअ ते रहंदड़ इंसाननि जी आला तहज़ीब, सकाफ़त, संस्कृति ऐं तमामु फ़नून लतीफ़ा जी क़दामत जो बहितरीन उहिञाण आहे। सिंधु सरसब्ज़ो शादाब किनारनि ते रहंदड़ इंसाननि खे मुसरत आमीज़ रखण लाइ जोश ऐं जोलान मां झरझर कंदी रवां ऐं दवा आहे। सिंधुअ जो पाणी जहिड़ो पघरियल सोन जो पंहिंजे सपूतनि खे सिर्फ़ ऐं सिर्फ़ अमारत ॾांहुं वठियो वञे, त हीउ आहे सिंधुअ जी महिमा लाइ ख़ासि तयारु कयल नृत्य सिंधु। पेशकश अनिला सुंदर ऐं साथी। तृष्टामया प्रथमयातवे सजो सुसर्त्वा रसया श्वेत्यात्या त्वं सिन्धो कुभया गोमतिं क्रमं मे हतन्वा सरथय्याभिरीयसे। ॐ स्वशवा सिन्धुसुरथा सुवासा हिरण्यये सुकृता वाजिनीवती पूर्णावती युवती शीलमावत्युताधिवस्ते सुभगा मधुवृधम्।
शीताध्वश्रमास्तस्य सिन्धुतीरविचेष्टनैः दुधुबुर्वाजिनस्कन्धाल्लग्नकुङ्कुमकेसरान् नदी पिबन्ति विपुलां गङ्गा सिन्धु सरस्वतीं गोदावरी नर्मदां च बाहुदां च महानदीं सिंधु असांजी मावा अंचल अछोटे